अच्छा हाँसत हे। मोला कइसे लगत हे तेला मैं जानहूँ। मोला अभी 17 महीना हो गे। पेट के इलाज करवात हँव, पेट बाढ़ते जाथे, बाढ़ते जाथे। एक दिन बइगा मेर चल देंव। बइगा ल कथँव, "कइसे बइगा, मोर पेट कइसे नंगत बाढ़त हे?" अइसे कथँव। त बइगा कथे, "अरे बाबू, तोर पेट में तीन ठन कुतिया पिला हे," कथे। कुतिया पिला के नाव सुन के रबाग ले चपकेंव 108 अउ सीधे चल देंव रायपुर। अब लकर धकर मोटर ले उतरेंव यार, अउ दवाखाना में खुसरेंव। उहाँ ले दू झन मैडम निकलत रहय, मोला देख के लजा गे। मोला कथे, "ये टूरा ए के टूरी ए?" अइसे कथे। मैं कथँव, "महूँ ल ठसा नइ परत हे मैडम, मैं का आँव ते।" अंधरी मन मोर मेसल नइ देखतिन। "टूरा, टूरा," अइसे केहेंव। "त क्यों, किस लिए आए हो?" अइसे कथे। मैं केहेंव, "मेरे आँखों डहन को देखो," अइसे केहेंव। पेट ला देखिन तहन वहू मन लस खा गे, चल, चल, इसकी भीतरी में लेगे। अब टेबल में सूत जा, अइसे कथे। महूँ पीरा मारे दंदरत रहेंव, लकर धकर भीतरी में गेंव, तनिया देंव। अब मन में सोचत हँव, "ये मन मोला कइसे करही भगवान?" तब भीतरी डहर ले अतिक लंबा लंबा धर के निकलिन तलवार। "तो ये तलवार में मेरे को कैसे करोगे मैडम?" अइसे कथे। "नहीं, तेरे को दू फांकी पोई लेंगे।" ओतिक ला सुनेंव, अब उहाँ ले उठ के जो जाव भागत आत हँव, इहिंचे के बीच तरिया म गिरे हँव पट ले। तुम नहीं जानो मैं कोन आदमी हँव, मैं काकर आदमी हँव। अरे मोला का हाथ लगे, दीनदयाल चौधरी साहब सेठ के मुड़ी में तो मैं, अब मोला जाके दुकान खोलना हे। काबर? इतना पढ़े हँव, इतना पढ़े हँव, मोर लिखे के मारे पढ़े नइ आय। अउ हमर सेठ, ओला पढ़े बर आथे त लिखे बर नइ आय। दोनों के दोनों या पट्टी पर। त का अइसने जुच्छा थोड़ी जावे का, गीत गान दे मोला। अरे देखा नव केवटी, आ तोरे पर ला फुरकी। आ मोला देखन दे ना उघार के। वाह भुंजनिया, बजनिया हो। अच्छा घुमा देबे आप मन। अब का कहे मछरी धरे हस, वाले वाले। नमस्कार सेठ जी, नमस्कार। नमस्कार बेटवा, नमस्कार, नमस्कार। नहीं। आज तो फुदक फुदक के नाच रहे हो तेल लगा के। बड़ी खुशी की बात है बेटवा। कैसे? मोर जी। हाँ जी। सारा खद्दर की लंगोटी, चांदी की पिकदान। पिकदान। हरे कृष्ण हरे राम सौ में शिवाय मान। फिर भी ये भारत देश महान। देश महान। मुनीम जी। हाँ जी। ए बिटवा मोदी बोला तानी हो। क्या? अरे मेरे प्यारे भाइयों, अरे मेरे प्यारे भाइयों। मेरे, मेरे, वही, वही ला। अब ये मन ला कोन मोर दादा कही? Sorry, sorry. प्यारे बहनों, मैं विदेश से काला धन लाऊंगा। लाऊंगा। ना कुछ खाऊंगा, ना किसी को कुछ खाने दूंगा। तेल लगा के। ऐसा बार बार बिटवा मोदी बोला तानी हो। मर्दवा मुनीम जी, हम बिटवा मोदी से तनिक पूछना चाहत रहे हैं। क्या? ना कुछ खाएगा, खाएगा। ना किसी को कुछ खाने देगा, देगा। तो ये घर घर में शौचालय को काहे को बनवाएगा? ओकर ले सीधा तरिया तीरा पूरी। मुनीम बिटवा, हाँ। ये सब बताने को है मुनीम। कैसे? आज की दुनिया बेईमानी की दुनिया है बेटवा। हाँ। जहाँ देखा तहाँ बेईमानी, बेईमानी। बेईमानी। ईमानदारी का कछु कीमत नहीं। नहीं। जो ईमानदारी का धंधा करता नहीं हो, हाँ। जा देखा मुनीम, हाँ। हाथ में कटोरा लेकर गलियों में भीख मांगत है। तेल लगा के। जा देखा बेईमानी की धंधा करत है मुनीम। घर बैठे दूध रोटी खावत है। मुनीम बिटवा, मारो दादा परदादा हमार को मरते वक्त बता गयो है। क्या? 100 ईमानदार के मरने के बाद में हमार को मिलावट करके पैदा कियो है। मिक्सी में तेल लगा के। तो हम बेईमानी काहे को न करे हैं? अरे तब तो आज से हम चावल में कंकड़ मिला देंगे। अरे गुड़ में मिट्टी मिलाइयो मुनीम। और मिर्ची की पाउडर में ईंटे के चूरे डाल देंगे। हल्दी में पीला मिट्टी मिलाइयो। ताकि धन का वर्षा होते रहेगा। तेल लगा के मुनीम। हाँ। और मुनीम, ओ सारी गाँव वाले से कह दियो। क्या कहूँ? अरे सब्जी में डाले हरी हरी खुशबूदार धनिया को। धनिया को। और बेईमानी की चाल देखा। हाँ। तो मारो जैसन दीनदयाल बनिया को। अरे धनिया को डालो तराजू में। अइयो। और दरवाजा को उघार दो बाजू में। चल भाई, कोन जगह कोन बला रहे हो, बाजार जाबो कहिके, लेकिन अतिक समय ले उखर मन के आरो नहीं मिलत हे। जान दे किराना दुकान लान, सामान लेके आथों दई। कौन कौन का का लेगे हे? मेरे को चेकिंग करने दो, चेकिंग। मोला तो लिखे बाते पढ़े भी नहीं आए, तब मैं कते कर ला चेकिंग करों? नहीं, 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 अंदाजी बतान दे। धरमोतिन बाई, 1.5 रुपया के भाटा खुला। कुमारी चे, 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 बसंती, 3 रुपया के तिली लाडू। आइए। या, हाय, हाय। ये दई। मार डाल रे। कैसे मुनीम? दिन के दिन अब्बड़ स्मार्ट दिखथस। काहे आजकल बने चिकन चिकन खवई पियई चलत हे ना? अब कैसे मुनीम? दिन के दिन तो पेट ह कैसन बाढ़ गे हे। हाँ, तो तुम्हाला इतना दिखथे, इतना नहीं दिखे? सुनत हस मुनीम? मैं तो कहीं थोड़ा फिदा हूँ। का में? मैं तो मेछा में फिदा हूँ यार। वैसे? हाँ। वो का हे, अभी नया डिजाइन के पुराना कटिंग करवाहूँ ना। कैसे? सामान ले बस। हाँ। तो चल, तोर नाम बता। तोर का नाम हे? रानी। भर डरे पानी? भरा गे पानी। यही पाय के पातर पातर चढ़ाथे जवानी। ऐसे? लिखन दे दे मेर। रा में छोटे उ के मात्रा रानी। का लेबे? 1 किलो फली तेल। 1 किलो फली तेल। 2 किलो राहर दाल। 2 लीटर रहेर दाल। 3 किलो आटा। तीन पहली भाटा। 4 किलो शक्कर। 4 किलो टक्कर। 5 किलो चाय पत्ती दे। 5 किलो चाय पत्ती। कैसे? भाई। 4 किलो शक्कर में 5 किलो चाय पत्ती डारबे के मरबे के मांजबे? आई, हमर घर सगा भैया ही। का सगा हो? आई मोला देखे बर आवत ही। अरे, तोर बिहाव नहीं होय? हाँ, हाँ। अउ लोग लइका? तो कोई लागथे नहीं लगे। अंधे धंधे हो। सही में नहीं होय हो? तो तोला दिखत नहीं हे। अरे हो, नंबर प्लेट नहीं लिखा हे रे। त ते कोन गाँव रहिथस वो? राजनांदगांव। कौन सा चौक? बाजार चौक। गली नंबर? 15। Plot number? 111। Mobile number के लोग बता दी। हटा नहीं पूछो। त का लेबे? मोला ना मुनीम। मोला ना। हाँ। 13 अंडा दे। सेठ जी, सेठ जी, सेठ जी। का हो मर्दवा मुनीम जी? हे, हमरा दुकान में एक टूरी आई हे, टूरी। मारो दुकान मामा। टूरी आइल बा। ए टूरी का होत आनी हो? हैं? ए टूरी का होत रही हैं? हाँ बेटवा। टूरी नहीं जाने। हाँ, मोटियारी टूरी। मुनीम बेटवा। हैं? ए मोटियारी टूरी का होत रही हैं? का हो बेटवा? ये कहीं ला नहीं जाने रे, पूछो रे साले ला रे। ओ मर्दवा मुनीम जी। तो नहीं धरे हो? हाँ? ए पूछो का होत आनी हो? आदमी पूछा। स्वागत होत आनी हो। आप कहाँ के रहने वाले हो? मुनीम बेटवा। हाँ। अरे हम तो उत्तर प्रदेश से आए हो। तभी तो छत्तीसगढ़ी भाषा नहीं समझ पा रहे हो, तेल लगा के। मन को तनिक समझा समझा के बताइयो। अब मैं ला कैसे बताऊं? हाँ बेटवा। मारो को समझा के बताई दियो। हाँ, ये इनको क्या बोलते हैं? मुनीम बेटवा। हाँ। जा देखा तानी हो। हाँ। मारो देसवा मा नौजवान छोकरा बोलत हे। छोकरा? हाँ बेटवा। और इनको क्या बोलते हैं? छोकरिया बोलत हनी हो। हाँ, हमारा दुकानवा मा नौजवान छोकरिया आई है। आई हो। थारो को का मंगत हनी हो? वो छोकरिया तो 13 अंडा मांग रही है सेठ जी। क्या? तो निकाल कर दे दियो ना बिटवा, निकाल कर दे दियो। अरे तो दुकान में उतना नहीं है तो हम कहाँ से दूं? मने बिटवा, हाँ। मने को ये बताई दियो। हाँ। मारो दुकानवा मा अंडा कितनो है? बहुत सारे थे, मड़ई वाले पूरा चीला बना डाले ना जी। मात्र वहां पर 11 बाकी अभी। तो काहे को घबरावत हनी हो? अरे थारे पास में दो अंडा है बेवकूफ, निकाल कर दे दियो। ये घर वाले 11, 12, 13। ए, हुई ना बात बेटवा। हाँ, के नहीं तो। छोटी छोटी बातों को पूछत हनी बेटवा। रानी। क्या ही? हेलो। दे दो। अब कहाँ मिलेंगे? जयमाला पे। ये देखा, कात बैठी है वो। ई दीदी। मच्छर है, मच्छर। ऐसे। कहाँ मिलेंगे? जयमाला पे। क्या खाएंगे? गुपचुप। एको दिया, एको दिया। चुप्पे चुप। चुप्पे चुप। Bye. Bye. I love you. Same to you. ये काला देख रही? मुनीम बिटवा। ओए। ए मुनीम बिटवा। हाँ। ए छोकरिया कहाँ से आवत हनी हो? राजनांदगांव से। बहुत मीठी मीठी बोलत हनी हो। ए हो मत का। जरत ले सोधे, सोधे हो। सोधे? हाँ। ए, सोधे का होत हनी हो? हमार को सोधे से मिलाई दियो। हाँ, हाँ, हाँ बिटवा, हम ओई का सन मिलना चाहवत हनी हो। अंतर मंतर घू घू। एक ठन गोड़ अउ दे, टेड़गा हवे ना। नहीं बिटवा। पूरा चारों गोड़ हाथ ले सकत। नहीं, नहीं, नहीं। उही तो सोधे। उनके साथ में मत लगना। कासे बिटवा? पूरा सामान तो आधा दुकान को ही खाली कर दिया। चलो आज दुकान को बंद करते हैं। अरे कल दुकान खोली, हाँ, पूरा तेल लगा के। चलो चलते हैं। चलिए बिटवा। जिन्होंने बोले मैना, जिनगी के नहीं गे रे ठिकाना, सही बता। डारा ला छोड़े के पाना ला खाबो, मिलके माई पीला। अतका के। अरे, अरे, अभी में सेठ नहीं है। तुम ला जैसन सामान लगना है, तैसन सामान लेके जाओ, फोकट में उधारी। चली आना। अबे चेचका सेठ के दुकान में। अब चली आना। अबे रेचका सेठ के दुकान में। अब आधा अजय मन सब खसर मसर। अगोगरा बासती चली आना। 3:30 बजे, 9 बजे। अब चली आना। हम आवत हनी हो, आथा मुनीम बिटवा। अबे चेचका से। नमस्कार सेठ जी, नमस्कार। नमस्कार बिटवा, नमस्कार, नमस्कार नी। अरे रउआ किधर से आवत बारू हो? कौन बिटवा? हाँ। हम इधर से आवत हनी हो। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे मर्दवा मुनीम जी, लेकिन आज तो बड़ी खुशी के साथ हम नाचत गावत रही हो नी। अरे हमरा गांव में खुशी के माहौल जो बनाए तेल लगा के। आइयो। हाँ। मुनीम बिटवा। लेकिन हमका समझ ना आवत हनी हो। क्या? मारो को देखकर काहे को चेचका कहवत रही हैं? हाँ बेटवा। आप नहीं समझे? नहीं। बने हुई दादा, ये चेचका नहीं समझी ते, नहीं ते चेचका तो मोला मुहिल पेचका कर दे रहतीस। अबे ला, हाँ, वहाँ जैसने पाथों तैसने कही देथों। अरे हम तो आपका प्रशंसा कर रहे थे जी। का सोनी? चली आना चेचका सेठ के दुकान में। अच्छा। अने की चली आना लखपति सेठ के दुकान में। चेचका मने लखपति। अइयो। मुनीम बेटवा। हाँ। थारो गांव वाले बहुत समझदार है मुनीम। कैसे? मारो जैसा लखपति को चेचका कहवत है। वो भी तेल लगा के। ओ मुनीम। तो ये करोड़पति को का बोलत हनी हो? चोट्टा सेठ। मुनीम बेटवा। हाँ? हमार को भी चोट्टा सेठ बनाई दियो। हैं? क्या आप चोट्टा बनोगे? अरे कब तक आसो चेचका बने रहे हैं? अरे जब आपका बनने का तमन्ना है ना सेठ जी, तो हम जरूर पूरा करेंगे तेल लगा के। मुनीम बिटवा, मारो को कहीं बीच में धोखा तो ना दियो? ना, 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 ना। अरे, जब हम किसी को वादा करता हूँ, अच्छा। तो वादा पूरा होए बगैर पीछू नहीं हटता तेल लगा के। तो ग्राहक के इंतजार करियो बेटा। और आप अंदर में बैठो। तेल लगवा।